सोचाते हाथी का उतर तो सबके धर्म बनता बिना पढ़ा लिखा आदमी के सहयोग कोई ओ सब नहीं कौन मेहरा रहिया पति परदेश में बारे घर नी कलेश में बारी काहे मन मरले बाड़ो जखतर भीतर मैं दे दिन चका चका बाड़ी से अते मन मरले बाड़ो हां मैं दे दिन गुटका खाता रही सब बाप रे बाप दिया दिन की पूछतली ओ लोग के भतार आ गइल पिचकारी मिलल बता गइल सना 3 साल से हमारा राजा जी परदेश बाड़े बाप रे बाप लॉकडाउन में तन की खबर न ले हां खाली महीना महीने में पैसा विदा करत हां तो खबर न ले तो हतरा तरह का पैसा भेजवाइले ना ए देवर बाबू अरे बोला ये भौजी जी एको मेरा रुके तबे साथ पूरा होला हर घड़ी उनकर जोरी उनकर राजा जी रहलन अगर का करी पैसा कोने काम के बा तू नहीं खजरत हमारे से सुनो बोला ये भौजी जी बिना देह नदी बिना बारी जी बिना देह नदी बिना बारी ऐसा ही नाथ पुरुष बिना नारी सोरर सिंगर भरल बाटे अगर राजा जी गजरा रहिए ना ये गजरा कितना निक लगे लगी हम कितना चमकौले बनी कितना चमकौले बनी अगर राजा जी गजरा ना रहिए ना तो ये गजरा कोई खा के समझ आई नाटुरी भाभी क्या करती है कुंवर जी ध्यान दी आज रवा चैलेंज पर कितना गर्व बहुत होई कि और चैलेंज चौपाई बोलते हैं दो चार गो और चैलेंज नया निकाल दी कि दो चार गो लड़का नया बड़ा सब बनने को काम चल अब तो अंग्रेजी की ने क्या औकात नहीं खे ना ना महुए मारता नहीं प्रेमिका संसनीमन भाई हां जी तब का गम में मुंह तानी ठेपी करे भुला जाता बुझात नहीं रात भर कुकुर का चुटकुला कहले बानी कुंवर जी होशियार हमें समय से अपन निकल जाले हो भाई हमारा कमलेश्वर जी कहले कुकुर का चुटकुला हेंगा एगो कुकुर कुतिया अच्छा सेट हो गए सो एगो लड़का कहता अपना पापा से पापा ये सब क्या कर रहा है क्या कर रहा है कहले कि वो कुछ सलाह दे रहा है अच्छा कहले कि तो सलाह है आराम से ना देला हेलो हम लाख छुपाई प्यार कुंवर जी कहने हैं हां महाराज तो भाई 3 गो कुकुर में 2 गो कुकुर करवा पर विशेष ध्यान देता नहीं हां सबसे बड़ कुकुर हुआ है हमनी के ना पहुंच जा हां बाकी अब जब 3 गो कुकुरे बने तब वो से वंचित तरवा बनी ना नहीं हां सही बात हालांकि अपना मुझसे अपना के कुकुर का हमें तो लाजो ला सही तो चिंता मत करी हमनी करवा के कुकुर कर दे जटा भी कर एक तरह से जाई हां महाराज एगो बूढ़ मलिकार रहल हां मलिका उम्र हो गया हां जी एगो पीली पोसरल है पिंकी पीलिया के नाम पिंकी रह पिंकी लेकिन हो शायद अच्छा लोग है तो पीली छोड़ी पीलिया के नाम पिंकी रहे अब जान जे एगो कोरिए कुकुर से फंस गए कुकुर के नाम फियो गुड्डा अब तो बड़ी शौक से पीली पोसल रहले अब पुरान पोसल यहाँ रहले पुरान होइयो गए रहले हां महाराज रिजेक्ट रहले अब करियो जन जे कुकुरे जो रहे अपन दिमाग लगावे कि ऐसा कुछ हम करी कि हमार बात खाली पिंकी पीली बुझ जास ओकर मलिकार मत बुझे नहीं खटिया के नीचे बैठा रहली अब करियो कुकुरे जान जाए कि सुहे गंजलस सुहा पहुंचल जखलस के खटिया के नीचे बैठल बा तभी की भैया लोई में जा के कहला लोई में गौस के पिंकी खाली बुझा कहलस का कि झलक
दिखला जा किधर हो? झलक दिखला जा एक बार राजा या जा पिंकी जब अपना मजनुआ का आवाज सुनली तब खटिया के नीचे से पहुंच गया चल दिया आइली करिया के हां जन कुकुरा आइली त कहली करे जनवा हम अपना मलिकार से परेशान बानी तनी मुनि हिले डोले ना देला बाकी तू लई में गौला हो बुझले है ना हम खटिया के नीचे से घुसबत चले आइली बाकी हो लाई बाज रहे का के कहलो कि तुमने दिया आवाज लो करीब कुकुरा के दिल गार्डन पिंकी के लागल चुमे चाटे कहलस कि तुम मगर साथ देने का वादा करो जब कहलस कि तुम अगर साथ देने का वादा करो मैं वही मस्त नगमे सुनाता रहूं पिंकी गरबा गई कहली के ये गोजल गला खाती बोले ले बाबा जौन कोरे के बतावन करो नंबर मालिकार बूढ़े बा चश्मा लगो ले बता हो डांटा लेके आई कम मार लगी कोनो ठीक नहीं हमेशा लाल पगड़ी बांधेला तो नवरिया कुकुर रहे अजान जी की जो न पंग रहल सन फेरा में रहल सई कब टंच के भेटा अब जब कहली पिंकी आफर देवे लगली कहली कि बहिया कोस के सैया अरे मारो ना कच बिकी भाई सब गीत खाली सटल बा अब करिएवा कुकुर के आफर मिलल के बना दिन के भूख खाई रहे अपन धइलस अब करे के काम बा बाकी लई उहे लागे गीत से पूछे के बा कि तू तारा असले कोया चले जाता देखिता अब जान कि तू तारा फंस गया दिल बेचारा कुकुरा के मुंह पर पड़ी अब पिंकी के मुंह पछन पड़ी प्रसाद भैया अब अलगा खींचता अब बेरा पर जेकरा जौने मिले डांटा लाठी लौर ईटा पत्थर मारा सा जब लाठी दही पर खात रहे लोग तो उहे लइका के रोत रहे लोग ताकत रहे लोग कि हर कदम पर कोई का जिंदा रहना बड़ी मुश्किल है कहाँ जाए कोई हर कदम पर कोई कातिल है कहाँ जाए प्रसाद भैया फिर पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन जयकार करो अवगढ़दानी फिल्म कंपनी यूट्यूब चैनल के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार मिलल बाकी पिंकी समझो लिया अभियंता भैया करिया का कुकुरा के कि जाय दे कुकुर कोनो औसो के बा ई तो हर एक साल के बाद जब कुआर आवेला तारा डाल पर दो चार लाठी लागेला लगिया बिसावन की फिर हो झड़ी है कोनो औसो के बा कोई साल से